शं विश्वरूपाय वै नमो नमः सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु पुरुषो वै रुद्रः सन्महो नमो नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वोऽप्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु तद्रुद्राय प्रचेदसे मेढष्टमाय भोजे मसिन्दमगुं हृदे सर्वोऽप्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु यस्य वै गङ्गत्यग्निहोत्र हवणे भवति प्रत्येवास्याहुतयस्तिष्ठन्त्यथो प्रतिष्ठित्यै सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै